हगे गे, हगो फोन क्यों नी उठावे, के कारण है हगे गे? या तो टाबरदार नी, या मेरे सोरे हगाई ना दोरी। भले दूजे घणा ही मिनख बैठा है। रोज रोज टी टी करे। हूँ आन जान के जे हगे ने ना दकाड़ूं। आ हुणो। हाँ। हगो रोज रोज मातो खाए। हाँ। हमने भी हगे गे हगाई करनी कोनी टाबरों में। क्यों करनी कोनी के? फोन हगे को आवे पड़्यो मैं। फोन आवे तो हगे ने उठा परो ना दकाड़ो। अरे हगे ना यूं को दीजे। मिनखों में जकी बात हुई है नी, बा बात पक्की होया करे। आपणे एड़ो धंधो करणो कोनी। अब मुंडे में कह्यो तो आप हग थोड़ी हगपण करो, सोरे की सोरी, हमें हमें तो हमें हमें रही। तेरे लारे मैं कही हगो आवे, हगे हूँ बात हापी कर लेऊँ। तने लुगाई ने बोलने की जरूरत है कोनी। मिनखों की बात मिनख तक करो, ठीक है? तने पकड़नी को। ओ सोरी मेरी है, थारी है? सोरी तेरी ने मेरी भेळी है, सोरी में काई कोनी। ठीक है नी? हर मिनख पूछी नी के हगपण थे कीकर कियो, कीकर छोड़ियो, बे मने पूछा करे, तने कोण पूछे? लुगाई ने पूछे कोनी को। हूँ मेरे आड़ो काम गलत करूँ कोनी, एन बेन हगे ने आवण दे। हूँ मेरी छोरी दूँ कोनी, थे हगे ने आवण दो, हूँ आप ना दकाड़ूं हगे। तू ना दे तो पसे देखूँ, पसे पसे देखूँ, एक तो हगे ने आवण दे, अपने घरे आवड़ मिनख पेनो को। तू हमजे कोनी बात ने। हर मिनख के कही के पहला तो हगाई की, हमें छोड़े, एड़ छोड़े छोड़े हमने करनो कोनी। छोड़े छोड़े कोई मिनखों भूंडो कितो लागे, एड़ो काम कदी नी करनो। छोड़े जो तो हणे कोनी के हाल होया। हूँ जूं दोन हगो कित बैठा है। ओ हगो तो बे बैठा, हूँ जूं दोन हगो कर। बे हगो ही को है? मने लागे हगो ही है। हगे राम राम। राम राम, राम राम। मोटी बिसावणे कहीं है कोनी, हूँ तो ही रोंगड़ी में बैठा हूँ, घरे हालों का इती बैजियो? इती बैजियो, कहीं को काम है बिसावणे। हाँ तो हेटा बो थारे हगी बाबू ने खेत में आवे न थारे मोटे आने आज मन ठई हो, पण पहले थे फोन रुकियो, मेरे फोन रुकी भी नगड़ो मो। ये मोटी रोज री गोता को करो के थोड़ी हगी माने कोनी। हुणो हगा। हाँ। हूँ के घर पूरे पड़ो कोनी। इतो परेशान होयो हूँ, थे फोन करो नी, जिने हूँ जणो पास जवाब कही दूँ। पण लुगाइयों ठा कहीं को पड़े नी, आदमी ठा पड़े भाई जवाब कही देणो। पण एड़ी बात है, जको हगे हूँ तो हूँ हलो आल उड़ूं घर हूँ, इत आयो आल परो। ओ हगो आयो रो। दो जणा रोंग माथे बैठा टिंगुड़ा। हगी ये हगो रातो पोती बंदड़ो पहल का आयो न हमके हगी ये ओ। हगो आन बह गयो। हमें ओ के टाबर ले जान बताए। टाबर हूँ मेलूं कोनी। मेरी सोरी ने मेलूं कोनी, ना है तो ना ही है। अगर हम बात सुनो, हकीकत की बात सुनो। आपे हमें बिना तो बिन गया। मैं तो थाने हगी ने कह्यो भाई, हमें हगपण हो गयो है, हगाई हो गई है, टाबर परणाई दे, हमें ना, हूँ तो मेरो मुंडो दूं कोनी। थारे हगी यूं कहे कि हगो रोज रोज गोता ठोके ने, हगे ने दकाड़ दो ना। क्यों हगे, थारो दिमाग खराब है? अरे हगा, मेरो दिमाग खराब है नी, अरे हगी को दिमाग खराब है, ये हूँ के करूँ बताओ? मेरे हगी होने केवू भी बाजरी तू, हगो आवड़े सा पानी करेगा नी, बाजरी में को गड़े नी, अपने कल तन है, सा पानी कराना पड़ी। हाँ, थे के हेला करो? किंग हगो है? हूँ टाबर मेलूं कोनी, मैं थाने ना दीना, मैं को एन सा पानी। हगा। हाँ। हमें देख लो। आ के थाने हगी हुणो। के अपनो किंग हगो? हगो थे मारा तो मारा ही रहो, किंग हो? हैं? तो थे को थारो दिमाग खराब, मेरो दिमाग खराब है, थारो हगी दिमाग खराब है। हगी को दिमाग खराब है। तो मैं थाने मैं 50 बार कह दूँ, हूँ थारे दियाली हूँ पसे मेल देऊँ। थे रोज रोज गोता को, आ हमारी बोली दे ना। हम के करो? जो थां दो बज्यो, थे हगा मेरो कणो करो, मोल हगी नहीं कहियो। के थारे जे टाबर में लाणो है, लाणो ले जाणो है, हमने तन पणो राखणो है, तो थे रोज रोज गोता मत खो। एकर थे आओ, एकर पावणो आवे, एकर मोल हगी आवे। डेली डेली गोता खो नी, जना री बड़े मिले कोनी। वे थारे घरे कदी आया? आया कदी? ना। तो थे रोज रोज गोता क्यों खो? मारे ही बड़ी बड़ी बोरी को है। हाँ। जन थाने कहीं थाने अकल होनी चाहिए मो। थे यूं करो, हम सा पानी कर लो, हाजी घरे। नहीं करावे तो थे थारे हम जाओ पासा। दिवाली के दूसरे तीसरे दिन थाने करो फोन। जेने थे थारे गहणो हणो करा, तैयार रह के जो थारे मेल दे। थे अगर गहणो पैरा परोन कराओ की, हगी तो इयो करे। थे मेरे गड़ो गहणो घड़ाओ, पसे ने आगे पैराओ कीने, हगी तो इयो करे पड़ी। अरे हगा, मिनखों की बात होवे नी, बात एक ही होवे, कई दिन को होवे, ठीक है नी? हूँ जूं घरे। ए तो गया आपरे घरे, हगो आज रोंग माथे बैठो है, पण ओ ही हमें उठण आलो ही है। हगो तो गयो आपरे ढोणी, अन हूँ बैठो हूँ छोड़े कोन, हगी काढे गाळा, हूँ तो जूं आपरे ढोणी। बोझ है हगो, पी ले हाओ सा।